हिकड़ी न्याणी खे ये पकड़े ढोलियूं हयूं जीअं पकड़ गॾिजी करे के मासूम हरणीअ जो शिकार हूंदा ये जेके माण्हू आहिनि मां चवां थो इहे हिक न्याणी जेके जुड़े ऐं तव्हां मानो ऐं तव्हां जो असां शेर थी आहियूं तव्हां तव्हां सिध जो चारो ख़राब कयो जंहिंमें सिध जी न्याणीअ खे सत ऐं उन न्याणीअ खे तव्हां अहिड़ी बेदर्दीअ सां क़त्ल कयो आहे जेको माण्हू ॾिसे थो हुनजी लूह लूह अदा थी वञे हर माण्हू पंहिंजे बचनि वारो JWC जे तरफा गंबद जे शहर में ही एहतजाज कयो पियो वञे We